जी इजरा से हजारों हजार रुपए का पुरस्कार दिला बनी नारायण जी बनौले रहे कमलेश देहाती जी मंडली के हमरा शिकायत रवा कोई नहीं है अच्छा ना लगल है मंडली के तरफ से बाजल है का एगो माई के भजन कौन भजन हला माटी के मूर्ति से हसेली मुसुकाई के आ कजबे रूप सुहावन लागे देवी माई के देहाती सबके माई के अब तो कहले हमारा बेंजी वाला के कौन लाइला बता देले अलीफ लाइला अच्छा बहुत खराब बोले बड़े अच्छा शिकायत ना कोई जला लड्डू चाचा 5 दिन पहले कांग्रेस देहाती से कहूं नहीं रहे बागी बलिया के धरती पर अब बेचारू अभी फर्स्ट सुमरन गावत रहे के गणेश बाबा आई ना लड़का के लाज के बचाई ना अब तले टिंकू के नानी के नाती एगो बेंजू बाबा संतुल साई के लड़का वो बजल यहाँ के गाँव तनी के गणेश बाबा आई लड़का के लाज के बचाई अब तले बेंजू बाबा बजावत तर की काहे खाती भूखल बानी दूध राजा जी आ हमरा यथी से टपकता दूध राजा जी अरे भाई खेती बार महाराज पैसा भी नया फॉर्म 3 घंटा एगो रूम में बंद करके पनिशमेंट दिया लेकिन जब आ गई लुका शॉर्ट दे आ गया हो गणेश बाबा से तनी कहल आवते सुन भाई तो लय तो बाजत वाला आ गणेश बाबा के लय तनी नए में रही त अच्छा रही कौन लय रहलो आ कि हम ना छिनाद रहनी आ का तो देवर छिनाद कइले बा इहो के कौनी है दर्द में दर्द कइले ताहरा के छुओ आ पाड़ा के एथी में भाला मारल बात तो तने म्यूजिक ले जितेंद्र भैया अंकु भैया के अति प्रिय भाई बनी अरे हे गौरी के लल्ला आई बाबा अब आई हे गौरी के लल्ला अब हे गौरी के लल्ला अच्छा माजिल सिंह जी नवादा हमने के अंकु भैया के सब लोग मित्र बा भाई बा आप पुरस्कार लुटावत नहीं सब नारायण जी आप सबके बनौले रहे लगन पत्र के बाबा अरे पप्पी लड्डू अरे हे गौरी के लल्ला हे गौरी के लल्ला
चाचा ए चाचा तनी चाचा के नाम पर तनी ताली बजा दी सब महाराज काम करबा पीजर से वीरेंद्र काका बुढ़ारी में ही हाल बता जवानी में कितना ही दाहत हुई है ये भाई जवानी में गर्दा उड़ा दे ए बार नाम जवानी है बा अभी जवानी है बा बिल्कुल बिल्कुल अभी तो दौरी है कि मैं 13 बीघा के कर सकता है एक चढ़ल आधा घंटा ये भोले बाबा कैसन परिवार हो का है परिवार तो ढेर देखले बानी भोले बाबा के जो परिवार हन इस सराहनीय परिवार भोले बाबा के मानल गई बा काहे भोले बाबा के परिवार में खतरनाक से खतरनाक परिवार रहते हुए भी अब भोले बाबा के परिवार में प्रेम बाबे कैसे यही भोले बाबा के परिवार में केहू के सवारी बाघ बड़े और केहू के सवारी बैल बड़े वो आधर बैल अरे बस सब विचार करो कि बाघ में अब बैला में कितना प्रेम जबेला नु जहाँ बाघवा चहल आ कि बैला के तमाम ना करी काम बांध दी 1 मिनट लेकिन एगो भोले बाबा के परिवार देखी आ एगो हमनी के गांव में परिवार देखी हम तो पहले लड्डू चाचा जितना लोग अपना दुख से परेशान नहीं खेलू दूसरा के सुख देख के परेशान बाबे कैसे कैसे आ यही गांव के नहीं कहतो हर एक गांव का नियम बा जाई जैसे में गांव में मास्टर साहब बानी नु आ 1 महीना कोनो कारण बस अपना घरे बैठ जाई गांव में हल्ला हो जाई ये भाई मास्टर वाले हैं 1 महीना घरे बैठ गईले बुझाते हैं को नौकरिया खत्म हो गई कम उम्र में तनी ज्यादा पैसा कमा लती तब गुंजाइश नहीं है गांव में चर्चा के विशेष बने लगी का हो ये भाई फलाना तो लड़का बड़ा रुपया कमाता हो वही में एक जना कहे कि हनु इतना 1 नंबर के धंधा चलता जरूर एक घरे कोनो 2 नंबर का धंधा करत होई हमारा जरूरी दारू कचत होई अरे वो लोग यहाँ तो सब हर चलेला हमने के नहीं खेल मिला कहाँ मिला तो कहीं मिला कहीं नहीं खेल मिला काहे हम कहनी हो परिवार के विशेषता ऐसा हो हिंदी चुकी लड़का के खाए बनावे के वजन होता अब तनी अपना लड़का के हिंदी चुकी में शादी ना करती तो वो शादी को के आए तो गाँव भर के लोग चर्चा विशेष बनावे लगी कोई किए भाई अपना लड़का के काचे उम्र में शादी कर दिले है वही में एक जना कहे कि काहे ना करती है लड़का कोनो के लेके फरार होत रहा आ शादी लड़के हो तबो वजन बा 25-30 के उम्र हो गई बा आप तनी जाई अपना लड़का के शादी करी आ शादी क के जे वही गांव में हल्ला हो कि भाई रुपया पैसा ठीक है बा गाड़ी घोड़ा बढ़ले बा घर दुआर बनिए गइल बा आ कब लड़का के इतना देर से बियाह काहे फलाना कइले है वही में एक जना कहे कि हनु इतना बियाह सस्ता भइल बा अरे मते एकरा घरवा बरहम पूजेलो सरू पूजवा हो तनी कोरस के बढ़ा तो थोड़ा लइका भक्त के बात अरे तदी धी सिंह के जितेंद्र जी हमने के मुखिया प्रत्याशी बनी हेलो चिवरा मिल के मलिकार बनी कौनो सीट होई वहां से लड़बे करो चाहे कौनो सीट वहां के लड़ो तो वहां के जीतत वहां के 100 वोट से आगे बनी अभी वहां के निर्विरोध बनी अभी विरोध में केहू आई नहीं है वहां के जीतत हर तदी धी